মহালক্ষ্মীর এই মন্ত্র শুধু কানে শ্রবণ করলেই আপনি অর্থকে চারিদিক থেকে আকর্ষণ করতে পারবেন। শুধুমাত্র যে আকর্ষণ করতে পারবেন তা নয়, তার সাথে সাথে পেয়ে যাবেন সুখ, সমৃদ্ধি। কোনো নিয়মবিধি কিছু মানার প্রয়োজন নেই। এই মন্ত্র শ্রবণ অথবা পাঠে কোনো বিশেষ নিয়মবিধি পালার প্রয়োজন নেই। শুধুমাত্র হাত পা ধুয়ে নেবেন। এছাড়া সকালবেলা, দুপুরবেলা, বিকেলবেলা, রাত্রিবেলা যখনই আপনি ফাঁকা বসে থাকবেন, মোবাইল ঘাঁটছেন, তখন আপনি এই মন্ত্রটি শ্রবণ করুন 108 বার। এই কাজটি আপনি রোজ করুন এবং আপনি নিজেও করুন এবং আপনি আপনার পরিবারের সকল সদস্যদের সাজেস্ট করুন এই মন্ত্রটি শুনবার জন্য। যিনি শ্রবণের সাথে সাথে পাঠ করবেন অবশ্যই করতে পারেন। নীরবে চোখ বন্ধ করে এই মন্ত্রটি যখন শুনবেন, প্রয়োজন হলে কানে হেডফোন লাগিয়ে নেবেন। তারপর আপনি চোখ বন্ধ করে ভাবতে থাকবেন আপনি কি কি চান, কতটা পরিমাণে চান, এছাড়া আপনার জীবনে কি কি সমস্যা সেগুলো সব ঠিক হয়ে গেছে, এই বিষয়গুলি ভাববেন। এবং হঠাৎ যদি আপনি অর্থ প্রাপ্তি করেন, অর্থাৎ অর্থ পেলেন বিপুল পরিমাণে, আপনার অনুভূতিটা কেমন হবে? ধরুন আপনি লটারিতে হঠাৎ করে কোনো বড় পুরস্কার পেলেন, অথবা আপনি ব্যবসা করছেন, বড় কোনো কন্ট্রাক্ট পেলেন, বা আপনি যে চাকরি করছেন তার থেকে বড় বেতনের একটা চাকরি পেলেন, অথবা প্রমোশন পেলেন। এই সব ক্ষেত্রে কিন্তু অর্থের সংযোগ রয়েছে। এই বিষয়গুলো আপনাকে মনে মনে ভাবতে হবে এবং এই মন্ত্রর সাধনা প্রত্যেক দিন করতে হবে। শুধু বৃহস্পতিবার করলেন তেমনটা নয়। আপনি যবে থেকে এই মন্ত্রটি শ্রবণ বা পাঠ করা শুরু করবেন, তার 24 ঘন্টা পর থেকেই তার ফল আপনি অনুভব করবেন, একটু হলেও অনুভব করতে পারবেন এবং তার সাথে সাথে আপনার মনে এক অপার শান্তি অনুভব করতে পারবেন। চলুন তাহলে এই মন্ত্র আমরা 108 বার এক মনে শ্রবণ করি। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ओम श्री महालक्ष्मै नमः। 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 ओम श्री महालक्ष्मै नमः।
ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ
श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं
महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ
श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै नमः। ॐ श्रीं महालक्ष्मै